नमस्कार, स्वागत है। आप देख रहे हैं देसी न्यूज़ भोजपुरी। मैं आपके साथ बिट्टू। अभी हमारे साथ भोजपुरी के सुपरस्टार सिंगर तूफानी लाल यादव जी हैं। सबसे पहले भैया स्वागत है। रउरो और रउरा चैनल के माध्यम से जे भी देखता सब लोग के हमनियों के कोटि कोटि है प्रणाम करते हैं जा। कैसे हैं भैया आप? कुछ करिया कुछ समरा खा पी के ठीके बनी जा। सब भाई लोग का आशीर्वाद बा, ठीक के संग नीके बनी जा। तूफानी म्यूजिक वर्ल्ड पे जो गाना आया है अफ़सोस ना रहे, इस गाने के बारे में क्या कहना चाहेंगे आप? अफसोस ना रहे गाना सैड सॉन्ग है। सैड सॉन्ग में ओकरा के रोमांटिक्स होला नु, तो ओकरा के ई फिल्म आवल बा तूफानी म्यूजिक वर्ल्ड पर बा, मधुसूदन पर बा। तो गाना बहुत अच्छा बनल बा, लेकिन येलो बत्ती जल गुरला तो पैसा तो नहीं बनत, लेकिन लइका खुश बन लो। एहन लोग खुशी बा तो हमरो खुशी बा। पैसा बने चाहे मत बने, एहन लोग मजा होता नु, एहन लोग आनंद कंद सचिदानंद के प्राप्ति होता नु, उतने में संतुष्ट बन जा। बाकी देख के गलत काम मत करे लो। वीडियो देख के ब्रेन फ्रेश होकी पढ़ाई लिखाई पर ध्यान दी हलो, न तो 10वा के परीक्षा इंटर के परीक्षा कुल कपार पर बा। न तो जहाँ वीडियो देख के लड़वारी बसवारी में जीवल नु नंबर घट जाई। मैथ के बायोलॉजी के, बायोलॉजी में ज्ञान अर्जित करी हलो, ना कि खाली बायोलॉजी के फर्टिलाइजेशन सिस्टम के सर्च कर लगी हलो। पढ़ाई लिखाई पर ध्यान दलो, हमनी गाना बजाना मनोरंजन खातिर दी न जा। जो गानवा आया है ना, जवान जवान लइकन बड़ी ओकरा पे उछल रहा है, वो गानवा सुन सुन के क्या कहिएगा? जवान जवान ना उछलिए तो बुजुर्ग आदमी उछले लगा उसके गोड़ा टूट जाओ। अरे जवाने नु गाना सुन के उछलिए। इससे पहले भी आप गाना लाए थे तो काफ़ी बवाल मचाए थे। ये गाना भी काफ़ी बहुत बेहतरीन है, बहुत अच्छा बढ़िया बा, लोकेशन। एकदम वीडियो मस्त बा। 2.5 दिन का शूटिंग है, 2 दिन हम झूठ ना बोलना, 2 दिन आधा दिन 2.5 दिन का शूटिंग बा। आप लोग देखम जा, तूफानी म्यूजिक वर्ल्ड पर भी बा। तो ओकरा पे येलो बत्ती जल बा, बहुत कम गुल बा, एगो पर पकड़ ले बा मधुसूदन पर धीरे धीरे। आप लोग सर्च मारम जा ना, अफसोस ना रहे गाना आ जाई, चाहे तूफानी लाल यादव सर्च मारम जा गाना आ जाई। आप लोग देखम जा पूरा गाना के अच्छा बा। आप जे कुछ मीडिया विरोधो कर दी तो विरोध करे वाला करे दी जा, विरोध कैला से कुछ ना होला। सैड सॉन्ग गाना बा, सैड सॉन्ग गाना में का होला कि लइका लइकी एक दूसरे के धोखा दे देला, कबो लइका धोखा देला, कबो लइकी धोखा देला। लेकिन वो धोखावा के पहले तो कुछ ना कुछ होखल रहेला नु। धोखा काहे होखेला? रउरा हमरा के धोखा दे देम? कब कहाँ धोखा आवेला? धोखा वही होला जहाँ विश्वास होला। तो विश्वास लइका लइकी में कैसन प्रेम, लइका लइकी में कैसन लइका लइकी प्रेम कहे लगे। प्रेम प्रेम होता है, लड़का लड़की माता पिता प्रेम नहीं कर सकता है। आज की युवा पीढ़ी लइका लइकी प्रेम करला 99.99 प्रेम खाली वासना से जुड़ा रहेला। गलत बोलती तो बोली। ठीक है बात। प्रेम भइल खाली फोन नंबर मिलल तो बस। पहले लेखा नहीं खे कि दशहरा ताके के बाकी दशहरा में भेंट हुई, दशहरा बीत गई तो सोहराई में भेंट हुई, सोहराई बीत गई तो अगला मेला कोनो आई नु, होली होली में जाए मुंगा घरे ओरे तो मिल ले। अब नहीं खे नंबर मिलल नु, रात बिहान में ही माने सांझ बिहान में अपन खेला कर लेता उस लइका लइकी। तो वही पर आधारित बा कि माने लइका लइकिया धोखा देती है तो लइकवा कहता कि माने ऐसे ऐसे माने वह बात बता, पुराना बात याद करता हो, पुराना बात जौन जौन होकर रहला अतने कैल में के वीडियो में देखा दिल भी। माने सैड सॉन्ग में दिल टूटेला तो टूटला के बाद मतलब कि टूटे के पहले जीवन जौन भई रहला ओकरे झलक खाली में दिखा दियल। वो उतने खातिर मीडिया कहता कि कुछ भाई कहता मैं विरोध करते हैं ऐसे वैसे। तो विरोध कैला के फेरा मत रहिए, चुपचाप वीडियो देखी जा, मस्ती करी जा। ऐसने गाना फिर सुनेला मिली लोगों के। हाँ काहे ना मिली, इहो मिली। कॉमेडी एक से का होता, एक से कॉमेडी होता। जैसे ए से पल आई रहे, यही तारा बहिनी के आए सैया के खड़ा रहे, कुल कॉमेडी अलग अलग भइल बानू। और भी वेरिएशन आवता कॉमेडी के। माइंड हमनी के इहे काम बा। कलाकार के अच्छा का काम रियल में हंसी मजाक अपना जगह पर। हंसी मजाक वाला गाना कलाकार के इहे काम ह कि लोग के खुशी दे दी। केहू के जुबान पर वो हंसी दे देनी तो ब्रेन ओकर फ्रेश कर देनी। एगो यही तरी ब्रेन हेमरेज आता ना बढ़ गई बा कोरोना के बाद में, संख्या गिनम तो ब्रेन हेमरेज बहुत बढ़ल बा। आ एगो और कलह कुकुत देले रही। इंडस्ट्री में ज्यादा कलह कुकुत देवेला आदमी अपना फायदा खातिर। कौनो टेंशन दे दी अपना फैन लोग के, कौनो समस्या की जहुआ जसले फलना तो है दिक्कत में आ गल ना ना देवे के चाहिए। हम दिक्कतों में बाई तो ओकरा के सहम। तो हमार इहे है थॉट, हमार सोच ये है कि रोसबे के खुशी दी, दुख ना दी, तकलीफ ना दी। यही से हम इंटरव्यू दी ना तो चाहिए ना कि इंटरव्यू में कुछ भाई हाथ से भरल जाओ कि लोग के आनंद मिले।
तब कौन कौन चैनलवा पे गाना आया है, थोड़ा बता दे, चैनलवा का नाम बता दे। चैनल के नाम मारम जा सर्च ना, अफसोस ना रहे, तूफानी म्यूजिक वर्ल्ड पर भी बा, मधुसूदन पर बा, आप लोग सर्च मारम जा खाली, अफसोस ना रहे, चाहे तूफानी लाल यादव सर्च मारम जा, गाना आ जाए। कुछ रील रील पर भी ट्रेंडिंग में बा, आज 6-7 दिन से वीडियो आवे के पहले ही से रील पर ट्रेंडिंग में बा, इंस्टाग्राम पर ट्रेंड करता, तो आप लोग देखी जा, मस्ती करी जा, विरोध करे वाला कर दीजिए।